जय सेवालाल, तम देख रे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। हर एक मनक्या सोशल मीडिया पर पड़े रेच, Facebook, WhatsApp, Twitter, हनुच वजी दुसरी दुसरी एप्लिकेशन केर बात। तो इतनांग टिकटॉक पर पड़े रेते, टिकटॉक तो ब्यान वेगे, तमने मालूमच। तो अब काई करन कतो ये सोशल मीडिया माई कुणसी भी पोस्ट घालतोय समाळन रेणु, आची पोस्ट घालतोय, बलाई पोस्ट घालतोय, काई भी करतोय, आज गवर्नमेंट काई, हनुच गवर्नमेंट अधिकारुलु से हनु भूतद्दम घालेन बेसजु बेटे रेच, कुणसी भी मिस्टेक रतो हनु पकाळा करन केतानीन। तो सेवेन जाग्रता रेणु, ये सोशल मीडिया ती थोड़सेक आचो छ, अन घणो कतो घणो बलाई भी छ। कसेन करन कतो, आज ये सोशल मीडिया वल्ला आपण कुणसी भी काई हेगी करन कतोय, आचो बल्ला कुणसी भी काई वेगो करन कतो, फटाफट फटाफट सेन मालम वे जारीच जनार जनास, विदिन सेकंड्स, मिनिट्सेर माई। तो आज एती हनु प्रयोजनम छ। अन जे काई करन कतो, एवरो भांड लेरो, मार लेरो, नूना, हनुच कुणसी व्यतिरेकंगा काई किद करन कतो, पोलीस वाळा आचो फोड़रच। तो आज देखो, ये सोशल मीडियार माई, आपणे देशेर माई, सेती आंग कुण छ करन कतो, फॉलोअर्सेर माई काई, हनुच अपडेटेर माई, पीएम नरेंद्र मोदी सार, सीएम जगन मोहन रेड्डी, ये दी छ केर बात। आचो फॉलोइंग भी छ, आचो कामा भी कर रे छ। ये लॉकडाउन पीरियडेर माई, ये कोरोनार माई मात्रम घणे कतो घणे आचो आचो कामा किदे छ। अजे काई करन कतो पीएम नरेंद्र मोदी सार ये लॉकडाउनेर माई जनता कर्फ्यू करन काई, हनुच लॉकडाउन करन काई, वजे काई करन कतो से बंद करेरो यू, हनुच ये थाळी मारेरो, घंटी मारेरो, नंगारा मारेरो, दीवो लगाड़ेरो, ये वो से अलर्ट किदो, से हामी दिनो पब्लिक से पार्टी से, जेर माई फॉलोअर्स भी ज्यादा बढ़गे। आज कुणसी भी मनक्यान पीएम नरेंद्र मोदी सर मालम छेई कजोको मनक्या कुणी रेनी। नानक्या सो पल्लेटूर खेड़ा पाड़ाम भी पीएम नरेंद्र मोदी, मोदी, मोदी करन केव करच। तो आज मोदी सार सेवेन काई करन कतो, ओन हनु वळकू करच। तो आज देखो, सीएम जगन मोहन रेड्डी कु करन कतो, आज ये लॉकडाउन पीरियडेर माई घणे मनक्यान से रैतुलेन काई, हनुच चेनेता कार्मिकुलु, driver, auto, cab, ये वसे चलायवाळे मनक्या उंदेन, सेन उंदेर खातार माई पिसा घालो, गोर गरीबेन सेन आचो दिटो। येर माई अजी फॉलोइंग कजगुणी ना बढ़गी। तो आज सोशल मीडियार माई अब हेल्प करेर माई काई आचो कामा करेमा ये दी मात्रम फर्स्ट छ। अन तम सेवेन दाड़ी मार न्यूज देख रे छो 7 टीवी। आ 7 टीवी गोर बंजाराम भी दाड़ी न्यूज देखतानी ना आपण ये लॉकडाउनेर माई आचो आचो कामा किदे छा। अबे तानी तो से आचो जरगी छ। थोड़सेक मनक्या चमकाव करच। ओ काई करन कतो रामराव बापू भी केतो तो, प्रेम सिंह बापू भी केतो तो। आपणे गोरूरो, काई करन कतो कोत्तापल्लीर माई आचो मंदिर भांद मेलो छ, शंकर लोधीर माई तपस करतानी ना, रामराव बापू प्रत्यक्ष हेतानी ना, भक्ति दिनो जको प्रेम सिंह बापू काई कच करन कतो, कुत्ता भसता है, हत्ती चलता है। तो येर मीनिंग काई छ करन कतो, कुतरी कुतरा भासु करच, हत्ती चालू करच। जुच मापर भी से नेगेटिव काई काई को केव करच, पण इना तम सेवेन सपोर्ट कर रे छो मन। केवाळा केव करच, आपण काम आपण कर रे छा। तमज मन सपोर्ट न किदे तो, म आज इदे ई न्यूज भी कोनी काढेवाळो तो। तो सोशल मीडिया वल्ला हनु प्रयोजनम छ। आपणेर बारेमा आपण दिकाळनु, कोरी गार तो कोई दिकाळे नी, कती काई हेगीच करन कतो कोई दिकाळे नी। तो आज देखो, आताच इंदलवाईर माई आपणे गोर समाजेर लोक खेत खेतारी करन बचरे, तो खेत खेतारी खोस लेरे। म्हणजे काई करन कतो हाते नायगो जको पंटान ट्रैक्टर ती से नष्टम किदे। हनुमाजीपेटे कन काई, एवढी मोपाल, कालपोल मंडल ओ एरियार माई काई, धरपल्ली काई, देवरकोंडा काई, हनुच कोत्तागुडेम, एर साथो साथ एवढी आदिलाबाद साम हनु हनु किदे। आपण से लेटेस्ट अपडेट देना के जना ये से काई करन कतो जागेर जाग थमाड़ देने आचो। येर वल्ला आपणेन यूज, यूट्यूबेर वल्ला काई हमार वल्ला। तमनेन काई को थोड़सेक मनक्यान बलाई भी लागते होनो, दाड़ी दाड़ी के रोज केन। वजे काई करन कतो, ये रैतुल समस्यालु हनु छ। काई को हेटू पर पड़तानी ना हनु न्यूज घाले करन खेतारी तो हाते नायगी, पंटा भी घरेन डिगरे। हजारों रुपया लाग लागोड़ी घालतानी ना कष्टा करन पचाय जको पंटा, आज हाते नायगो तो गवर्नमेंट वाळे लेरे कोनी। तो उंदर परिस्थिति काई? बाहर देखो तो उंदर रेट कम, गवर्नमेंट वाळे लेरे कोनी। पछे कु बच, उंदर सुचाबरुम कु पड़ाव, उंदर सुचाबरुम कु वाया करे, एकोणा सोचो। तो ये विषय ऊपर गांधारी मंडलेर माई जको 26 तारीखेर धरना रासारोको छ। इंदलवाई माई धरना किदे, बाईलेकी उंदेन इष्टम आवजु पकड़े जान खींच लेतानी घाल दिने। सोशल मीडिया मा हलचल हेगी। तो आज देखो, अब गांधारीर माई मात्रम 26 तारीखेर धरना रच, रास्ता रोको रच, सेवेन सपोर्ट करो। ये धरनान तम सेवेन आंग आतानी ना सक्सेस करणो करन केताणी ना तमनेन म हात जोडताणी विनती करू छु। कसेन करन कतो आपणे समस्या छ। आपण ये कामा किदे करन कतो ये विषय गव्हर्नमेंट दृष्टीन जावच। अरे गोरमाटीवाळे से एकता छ। आज मियावाळे देखो मुसलमान, उंदेन काई तकवांचे ना कोनी घालरो, उंदेन गलत लागो तो माफ करणो। केनी भी काई हेगोच करन कतो से मनक्या धासन आवच। आपणे गोरमाटीवाळा कसे नाई नी। आपणे गोरमाटी मा कु रच करन कतो एक मनक्या आंग जारोच करन कतो ओन टांग पण होटो खींचावाळो रच। ओन सपोर्ट करेनी। जेर जेनस ई रच। अन आचो करो तो आचो वच, बल्लाई करो तो बल्लाई वच। तो आज देखो, आपण आचो करेचा, से आचो रोच। बल्लाई कराच, वो बल्लाई करे जे मनक्यान से बल्ला हेतो रच। जिंदगी मा भागू पड़ेनी। जेर सारू ये धरनान तम सेवेन करो, हम सपोर्ट राचा, लार रेताणी ना सक्सेस करावाचा। तो ई विषय गव्हर्नमेंट दृष्टिन भी जाणो करन केताणी ना म कतराई कोई हार्ड वर्क करो छु, तम सेवेन देख रे छो। तो आज कोरीकार आपणे गोर समाज मा काई हेगी करन कतो कुणसी मीडिया वाळे दिकाळेनी, कसेन करन कतो आज मीडिया मा दिकाळाचा करन अतरा पिसा ले जाचो, आपणे कनती खींच ले जा बड़े बड़े लीडर कन। काई को 1-2 मिनट भी घालो तो घालच, नहीं तो घालेनी। अन उदन काढ काढन देना खसाखस। पण इने आज हमार सरीके वाळेन कोई सपोर्ट करा करन कतो आंग आयेनी। तो आज देखो, हमनेन भी कतराई को प्रॉब्लम से रच, हमनेन एक एक टाइम पर रिचार्ज करायेन भी पिसा रेनी। आज मार भिया देव कुछ 108 चलाव आज मार भिया। तो कन्नाई भी भिया मार इदे बैलेंस हेगीच करन कतो वेंटाने रिचार्ज करच। आज मार भियार वल्ला इदे चैनल चालरीच। तो आज देखो हानु रच, अन कोई घालच काई करन कतो काई कराचा। फोन पे, गूगल पे तो नंबर मार छ। पण इना केनी भी केलं तो शरम जाच, ठीक छ, कोई सपोर्ट करे जेन तो म धन्यवाद कूचु। तो ऐसे पर्सनल वजह काई करन कतो, अब आंगनवाड़ी सिब्बंदुलु, एपीर माई जगन मोहन रेड्डी घणो कतो घणो आचो काम करो। अजी आंगनवाड़ी उंदेन, आंगनवाड़ी मा काम करे जे बाईलेकी उंदेन, अजी साड़ी ये वसे दिरोच, वोन भी धन्यवाद कूचु। कामारेड्डी जिल्लार माई जकोणी ना चिरुता पुली संचलनम रेपरीच, काई करन कतो, आज घणो कतो घणो परेशानी करेच। कत करन कतो तुकुवाड़ी, तुकोजीवाड़ी, पद्माजीवाड़ी, ये ग्रामम, ये एरियार माई मात्रम चिरुता पुली आमेलीच। तो कुणसी भी मनक्यान बाहर जावो तो डर लागरोच, घणे कतो घणे मनक्या चमकन जरा ये रेच। वजह काई करन कतो एपीर माई ज्यादा पाणी पड़रोच, काल परम अजी वायुगुंडम एर्पड़ी बंगाळाखातम मा तूफान। तो ये तूफान एती घणे मनक्या परेशानी छ तमिलनाडु एवढी एवढी। तूफान एती सेवेन जाग्रता करेणु करन केताणी काल 9 बजे ती पूरा 144 सेक्शन छ विसन 6 तारीख लगा। तो आज देखो, बाहर निकले करन कतो परेशानी, कसेन करन कतो पाणी झल्ली दिनो, कती खाळ्या आव कर, कती पुल ब्रिज मिर्ज पुर्जा, पब्लिक जान परेशान नहीं होणु करन केता 144 सेक्शन छ, जरा गमनिंचणु एपीर माई। तो तेलंगाणा भी कती कती पाणी पड़च कच, देखणु, तेलंगाणा तो आबाळ बाळ काई हेरो कोनती, एपीर मा मात्रम तूफान छ, तूफान एती जरा जाग्रतगा रेणु। रायलसीमा, कोस्ता आंध्रा, ओडी ओडी, अन तमिलनाडु भी इदे सिचुएशन छ। अचे काई करन कतो, अब पबजी गेम एती घणे कतो घणे मनक्या परेशान हेगे ते, ये पबजी गेम एती रम रमन, रम रमन मुंडी हनु ओळेगी, सोळेगी, कोई बेडूर परमितम हेगे, घणे मनक्या मरगे नूना। तो अजी काई करन कतो, ये पबजी गेमेर माई गेलचे करन कतो 6 करोड़ रुपया दा करन केताणी खाली पीली पब्लिकेन मोसम कररेच। तो आज देखो, ऊपर जरा दृष्टि घालो, ज्यादा गेम से रमेन भी नहीं जाणो। पिसा रासाती गेम से रमताणी ना खाली पीली मरण डगर जायो। पछे काई करन कतो हैदराबादेर माई जीएचएमसी इलेक्शन गड़बड़ चालरी छ, मस्त धूमधाम। बीजेपी वाळो जो कोण टीआरएस ना, टीआरएस वाळो बीजेपी पर एकेन एक, एकेन एक अगेंस्ट इनु से भांडले रेच, करले रेच। तो गोर समाजेर लोक तमेन म हात जोड़े विनती कररो छु, तम काई करन कतो ये लड़ाई तंटार माई तम ज्यादा नहीं जाणो। काई करन कतो ये कोरिकार से रच, ई पार्टी ऊ पार्टी कन लड़ाई मारलच, लारती एकेर एक पकड़ेन, एकेर एक मोत्तम, उंदेर वो एक रच, कने भಳ जना, अन्ना, अन्ना, तम्मी, नू, ना कन वाते करू करच। अन आपण गोर समाजेर मात्रम दुश्मन हेताणी ना मारलेर भी अवकाशम रच। एकेर घरे मुणांग एक जायनी, एकेर वायान एक जायनी, भाईपणा भी दुश्मन हेगेच, येच इलेक्शन एती। जेर सारू जीएचएमसी इलेक्शन मा मात्रम ये हनु हनु चालरीच। वजे काई करन कतो चाइना ऐप से एतिनांग टिकटॉक ये वो से 15 ऐप से बैन करनाके ते, लारती कतरी को ऐप से बैन करनाके, वजी 43, 43, 43 ऐप से बैन कररेच। जेर सारू देखो, अन वजे काई करन कतो कोरोना डगर गीच करन केरे, कोरोना काई गी कोनती, कोरोना दाड़े दाड़ा जी थोड़से थोड़से केसे अपडेट हेती जारीच। तो काल एक दाड़ेर माई मात्रम एपीर माई 1080 पर 5 corona positive cases update हीच। तेलंगाणा मा देखो तो 921 corona positive cases update हीच। इंडियार माई देखो तो काल एक दाड़े मा 37,970 पर 5 corona positive cases update हीच। काल एक दाड़ेर माई मात्रम 480 मनक्या मरगेच। अजे काई करन कतो दिल्लीर माई मात्रम second wave start हेगीच। ये सीए माई मात्रम कोरोना ज्यादा बढ़रीच। घरे माईती निकलो तो घणो कतो घणो परेशानी छ। सी ज्यादा रे जेर सारू ओडी अजी केसेस बढ़ती जारीच। लॉकडाउन तो करनाकेच। ओडी दिल्ली काई, एवढी यूपी, गुजरात, वो एरिया मा मात्रम सेवेन जाग्रतगा रेणु। आपणे गोर समाजेर लोक गुजरातेम भी घणे छ। तम सेवेन कनाई कनाई फोन करते रोच, जेर सारू उंदेन भी म धन्यवाद कूचू। ते गुजरात वाळे, मध्य प्रदेशेती घणे कतो घणे फोन आव करच। पछे काई करन कतो, अज ये छ न्यूज अपडेट्स, दाड़ी न्यूज देखरेचो। अन वजे काई करन कतो गोर संस्कृति तम मत भूलो, संस्कृतिन कापाड़े सारू तमार लार रेतानी ना से दिकाड़रो छू। कुणसी एक फेस्टिवल, काल परम दीपावली फेस्टिवल दिकाड़ो, दसरा काई, तीज काई, शीतला, ये वो से दिकाड़ो। अजे काई करन कतो वार्षिकोत्सव किदे अत बलकम चेलका तांडा किशन नायक सर आदर माई, वो भी दिकाड़ो। कालेन दसराव किदे जकोणी ना मावली कू लावच, मावलीन कू ई करच, रात वेरा।